आज कुछ सस्ते में घूमने का प्लान है। मेरे को लग रहा है 2K करना पड़ेगा। और क्या मनपसंद टिकट देते हैं कि नहीं देते देखते। ત્રણ मनपसंद टिकट આવે मनपसंद એવું ના હોય બોલો તો ક્યાં જવાનું છે નહીં બાજુ તમારી ઈઝીલી થલતેજ मनपसंद ટિકિટ ક્યાં मनपसंद બસમાં નહીં ચાલતું તો मनपसंद ટિકિટ તો તમારે ટાઈમિંગ એવો હોય એટલા માટે અહીંયા એવું નથી અહીંયા તમે બે સ્ટેશન વટાવનો મે એક્ઝિટ 5 રૂપિયા આ તો કઈ ગાડી આ બસ મને એવું લાગ્યું પેનલ્ટી લાગશે પેનલ્ટી બીજા સ્ટેશન વટાવશો ના હોય તો હા પેનલ્ટી 25 ભરી પડશે तो फाइनली गाइस मेरे को टिकट्स मिल गई लेकिन मनपसंद ही मिली कहीं की तो मिल गई। माँ का साकी माँ का एकदम फीमेल Old High Court interchange. Next station is High Court interchange. स्लो मोशन लो। क्यों नहीं बना रहे? वैसे ये लोग मेरे को जबरदस्ती कर रहे हैं, मेरा इसमें कोई हाथ नहीं है, मेरा पूरा पाँव है। ये भाई सब नहीं बना रहे ब्लॉग।